भूलैहा नहीं। लाल बहादुर सिंह डैरिया वालू पंचायत समिति से खड़ा बानी, बड़ौरा पंचायत से क्रमांक संख्या 6 पर डोली छाप पड़ुए, तब की नहीं के जितावे के बड़ुए। बड़ौरा के बेटा हवे चहेता, उन्हीं के होला खूब चर्चानु हो। अब बटन कहाँ दबेगा, डोली छाप कहाँ रहेगा। गौवा में गली गली पैदल चली चली बाटे ले अपन हाथे पर चानु हो। सबका से बढ़िया उम्मीदवार बने हो, बड़ौरा पंचायत से खाड़ बने हो। इनके देखी विरोधी हक्का बाका बाटे, इनके देखी विरोधी हक्का बाका बाटे। वोट कटवन के लगा दिल पे धाका बाटे, वोट कटवन के लगा दिल पे धाका बाटे। बहादुर भैया के, लाल बहादुर भैया के जीते अब की पाका बाटे, बड़ौरा पंचायत से जीते अब की पाका बाटे। ना भूले के बा ना भुलाए के बा, ना भूले के बा ना भुलाए के बा। ग्राम पंचायत बड़ौरा से लाल बहादुर सिंह जी खड़ा बानी, जिहाँ के चुनाव चिन्ह बा डोली छाप, जो कि क्रम संख्या 6 पर मिली। तो रउआ लोग से विनती बा कि डोली छाप पर बटन दबाई जा और भारी से भारी मतों से विजयी। लवा के साचा मनवा के राजा निमन बाड़े परते आसीनु हो। आपका समिति कैसा हो, बहादुर भैया जैसा हो। मिलल बा